کہ یسوع زندہ ہے، تالیاں بجاؤ میں تو کہو کہ یسوع زندہ ہے، مل کر گاؤ میں تو، مل کر گاؤ میں تو کہو کہ یسوع زندہ ہے، تالیاں بجاؤ میں تو کہو کہ یسوع زندہ اس کے نام کو جلال دے، اس کے نام کو دھنیواد دے، کیونکہ اسی کا نام بزرگ ہے اور جلالی ہے۔ وہ جانتا ہے اپنے لوگوں کے درمیان اپنے نام کو مبارک۔ پریز دی لارڈ۔ اے باپ ہم تیری شکر گزاری کرتے ہیں، اے باپ آسمانی ہم تیری تعریف کرتے ہیں یسوع کے نام سے۔ ہاللویا۔
पाक हजूरी में तेरी प्रस्तिश करते हैं, तेरी पाक हजूरी में हालेलुया तेरी प्रस्तिश करते हैं, तेरी पाक हजूरी में हालेलुया आइए अपने सर को झुकाएंगे, अपनी आंखें बंद करेंगे, आइए हम अपने कदमों पे खड़े होंगे और अपने आंखों का आसमान को बुलंद करेंगे। Praise God, Hallelujah। अब वक्त है कि हम अपने आप को खुदा के कलाम के लिए तैयार करें। खुदा के हुजूर से उससे कलाम को मांगो, उससे कहेंगे खुदा तू मुझसे बोल, तू मुझसे बात कर, क्योंकि खुदावन हमारा सब कुछ में तू है। हमारी खुशी में, हमारी तंगी हो, हमारी सारी बातों में तू है, क्योंकि हम तेरे बगैर कुछ नहीं है, हम तेरे कलाम के बगैर कुछ नहीं है। जब तू
बोलता है खुदा तो हमारी जानें शेर होती हैं। आइए अपने हाथों को आसमान की तरफ बुलंद करेंगे, आइए अपने हाथों को बुलंद करेंगे और उससे दुआ करेंगे, उससे कहेंगे खुदा तुम मुझसे बोल। कुछ लम्हे हैं हमारे पास, ताकि आज शाम जब खुदा हमसे बोले तो हम उसकी हजूर से बरकत, उसका कलाम हमारे बंद और गूदे में से प्रेज गॉड। हम मोनिका के साथ मिलकर एक कोशिश करेंगे।
लिए, सारी परस्तिश के लिए खुदा के हज़ूर में शुक्रगुजारी की दुआ करेंगे मोनिका के साथ। तेरा नाम अज़ीम है खुदा। इस शाम के ऊपर शुक्र करते हैं खुदा, हम इकरार करते हैं कि हम कुछ भी नहीं तेरे सिवा, हमें हर लम्हा हर घड़ी हर पल तेरी ज़रूरत है खुदा। खुदा हम पापों को मांगते हैं ताकि पापों हमें पाक और साफ कर, हमारे ज़हनों को, सोचों को, ख्यालों को खुदा यीशु मसीह के लहू से धोकर साफ करें, ताकि हम तेरे कलाम को सुनने वाले बन सकें खुदा। तेरे कलाम को अपने ज़हन में, अपनी सोच में, अपने दिल में जगह देने वाले बन सकें खुदा। ओ खुदा के पाक की आज हमसे हम कलाम हो रहा है खुदा, अपने बंदा को खुदा अपने कलाम को बयान करने का फज़ल देना खुदा। जितनी जाने यहाँ मौजूद हैं, बच्चे बुजुर्ग बड़े हैं खुदा, तेरे रब में छुपाते हैं खुदा, अपने नाम की खातिर, अपने कलाम की खातिर खुदा हमें निजात दे खुदा, हमें शफा अता कर खुदा, हमारे बीमार रूहों को तरोताज़ा करते हैं खुदा, हमारे बीमार ज़हनों को यीशु के नाम से तरोताज़ा करते हैं खुदा, हमारी सोच को, हमारे खुदावंद अंदाज को, हमारे ख्याल को, हमारा चलना उठना फिरना बैठना है खुदा तेरे हुज़ूर में बदले है खुदा। और तेरा नाम हमारी ज़िंदगियों के वसीला से इज़्ज़त जलाल और बुज़ुर्गी पाए खुदा। तेरा फज़ल, तेरा बड़ा हुआ हाथ तेरे लोगों पर चाहते हैं खुदा। यीशु मसीह के नाम से इस दुआ और शुक्रगुज़ारी को मांगते हैं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। आमीन आमीन हालेलुया, प्रेज़ द लॉर्ड। हम खुदा की शुक्रगुजारी करते हैं उसके सारे फजल, उसकी बुजुर्गी जलाल के लिए, और आज इस शाम के लिए खुदा की शुक्रगुजारी करते हैं कि आज शाम खुदा ने हमें ये फजल बख्शा कि हम उसके हुजूर में आ सकें, उसके नाम पर जलाल दे सकें। आमीन। आज जो बात हम खुदा ने कलाम में सीखने को आया है वो ये है कि हम कलाम में हक के वसीला से खुदावंद यीशु मसीह में तमाम मखलूकात के अंदर उसने हमें पहला फल बनाया है। आमीन। हम उसके क्या हैं? पहले फल है। आमीन आमीन। उसने हमें पिलोठे बनाया है। आमीन आमीन। आए हम खुदा के कलाम में से देखेंगे, और जो हमारा उन्वान है, वो हमारा टॉपिक है, जिस बात पर हम सीखेंगे कि हम खुदावंद में और खुदा के कलाम के मुआफिक, खुदा की मर्जी के मुआफिक खुदा ने हमें हर तरह के पहले फल बनाया। आमीन। पहला फल क्या होता है? पिलोठा, हमारी पैदावार का पहला हासिल, जिस हासिल को देखकर हमारा दिल बड़ा शादमान होता है, खुदा की शुक्रगुजारी करता है। जैसा कि एक किसान है, उसने जगह खरीदी, उसने उस पर मेहनत की, उस पर उसने हल चलाया, उस खेत की हर तरह की उसने उसे सींचा, उसे पानी डाला, उसने उस पर बीज लगाया, और क्या हुआ? उस जमीन ने क्या दिया? फल दिया, पैदावार दी। आमीन। और वो शख्स जो है उसे देखकर क्या हुआ है? बड़ा खुश और शादमान हुआ है। आमीन। कि मेरी मेहनत का हासिल मुझे मिल गया है। आमीन। और जब हम अच्छी मेहनत करते हैं, अच्छा रिजल्ट हमारा आता है स्कूल में, तो क्या होता है? हम लोग बड़े खुश होते हैं, बड़े शादमान होते हैं। तो जिस तरह की वो खुशी हमें मिलती है, जिस तरह की हमें वो शादमानी मिलती है, खुदा कह रहा है कि तुम्हें देखकर
مجھے بھی ویسی ہی خوشی اور شادمانی ملتی ہے. آمین. کیسی زبردست بات ہے کہ خدا کو ہمیں دیکھ کر خوشی اور شادمانی ملتی ہے. یہ خدا کا کلام ہمیں بتا رہا ہے. آئے ہم دیکھیں گے خدا کا کلام ہمارے بارے میں کیا کہہ رہا ہے، اور ہم بڑے غور سے اس بات کو سیکھیں گے. 2 باتیں سیکھنے کو، اور پھر اس کا جو رزلٹ ہے وہ خدا ہمیں دے رہا ہے کہ یو آر دا فرسٹ فروٹ آف ہز لو. آمین. آمین. آئے ہم دیکھیں گے نئے اقدام میں سے یعقوب کی کتاب. جی جلدی سے سیٹل ہو جائیں پلیز، ہری اپ. اس کا پہلا باب اور اس کی 12ویں آیت سے لے کر ہم خدا کے کلام میں 18ویں آیت تک پڑھیں گے. سب لوگ بڑے غور سے، بچے بھی سب بڑے دھیان سے اس بات کو سیکھیں سمجھیں. خدا نے کلام میں لکھا ہے 12ویں آیت، پہلا باب اور اس کی 12ویں آیت سے لے کے 18ویں آیت. مبارک ہے وہ شخص جو آزمائش کی برداشت کرتا ہے، کیونکہ جب مقبول ٹھہرا تو زندگی کا وہ تاج حاصل کرے گا جس کا خدا نے اپنے محبت رکھنے والوں سے وعدہ کیا ہے. جب کوئی آزمایا جائے تو یہ نہ کہے کہ میری آزمائش خدا کی طرف سے ہوتی ہے، کیونکہ نہ تو خدا ابدی سے آزمایا جا سکتا ہے اور نہ وہ کسی کو آزماتا ہے. ہاں، ہر شخص اپنی ہی خواہشات میں کھنچ کر اور پھنس کر آزمایا جاتا ہے. پھر خواہش حاملہ ہو کر گناہ کو جنتی ہے، اور ہر گناہ جب بڑھ چکا تو موت پیدا کرتا ہے. اے پیارے بھائی، فریب نہ کھانا. ہر اچھی بخشش اور ہر کامل انعام اوپر سے اور نوروں کے باپ کی طرف سے ملتا ہے، جس میں نہ کوئی تبدیلی ہو سکتی ہے اور نہ گردش کے سبب سے اس پر سایہ پڑتا ہے. اس نے اپنی مرضی سے ہمیں کلام حق کے وسیلہ سے پیدا کیا تاکہ اس کی مخلوقات میں سے ہم ایک طرح کے پہلے پھل ہوں. آمین. خدا ان کے پاک کلام کے پڑھے اور سنے جانے پر خدا ان کی برکت ہو، خدا ان کا شکر ہو. آمین. دو باتیں خدا ہمیں سمجھانے کی کوشش کر رہا ہے. خدا کا بندہ ایوب ہمیں 2 باتوں میں ہوشیار رہنے کی ہدایت دے. سب سے پہلی بات خدا ہمیں بتا رہا ہے اپنے کلام کے وسیلہ سے کہ مبارک ہے وہ آدمی جو آزمایا جاتا ہے. اور دوسری بات وہ جو کہہ رہا ہے کہ بھائیوں کیا کرو، فریب نہ کھاؤ. آمین. ان 2 باتوں میں ہوشیار رہنا. ویسے تو خدا کا کلام ہمیں ہر بات میں ہوشیار رہنے کی تاکید کرتا ہے، لیکن بعض اوقات مسیحی ہوتے ہوئے ہم آزمائے جاتے ہیں. ہمیں طرح بطرح شیطان جو ہے ہمیں آ کے آزماتا ہے. اور 2 طرح کے لوگ ہیں، اور ہم ایک وہ شخص ہے جو آزمائش کے اندر کیا کرتا ہے، خدا کے کلام کو تھامے رکھتا ہے. لیکن دوسرا جو شخص ہے وہ یہ سمجھتا ہے کہ یہ جو آزمائش ہے یہ میری خدا کی طرف سے ہے. لیکن کلام ہمیں صاف صاف بتا رہا ہے کہ خدا جو ہے وہ انسان کو آزماتا نہیں. خدا انسان کو آزماتا نہیں. ہر شخص جو ہے اپنی خواہشات میں پھنس کر آزمایا جاتا ہے. اب میں کہوں کہ میری حیثیت جو ہے
وہ ایسی ہے کہ میں یہ کام نہیں کر سکتا، لیکن ہم کیا کرتے ہیں، ہم اپنی اس خواہش کو پورا کرنے کے لیے قرضہ لے لیتے ہیں، پھر اور اس قرضے کے اندر پھنس جاتے ہیں، کیونکہ ہم نے اپنی خواہشات کو بڑھا لیا، اور پھر ہم کہتے ہیں کہ خدا نے ہمیں پسنے کے لیے ہی رکھا، اور جب ہم خواہشات، کلام میں لکھا ہے، ہم نے پڑھا ہے، جب خواہشات میں کھس کر پھنس جاتے ہیں تو پھر خواہش حاملہ ہو کر کیا کرتی ہے، گناہ کو جنتی ہے، اور گناہ جب بڑھ جاتا ہے تو موت پیدا کرتی ہے۔ پھر موت ہمارے گھرانوں پر، ہماری زندگیوں پر، ہماری اولاد پر آ کے منڈلانا شروع ہوتا ہے۔ اور موت کا دوسرا پہلو کیا ہے، ڈارکنس، تاریکی۔ اور یوحنا کی انجیل میں لکھا ہے کہ تاریکی میں کیا چمکا ہے، نور چمکا ہے، اور ہم نے کیا کیا ہے، اس تاریکی کو اڈاپٹ کر لیا ہے، نہ کہ نور کو چنا ہے۔ اب ہماری خواہشات بڑھ کر گناہ پیدا ہو چکا ہے، اور ہم سب اس بات سے واقف ہیں کہ خدا کا کلام ہمیں بتاتا ہے کہ سب نے گناہ کیا اور سب کیا ہوئے، خدا کے جلال سے محروم ہوئے۔ جی ایسا ہی ہے، کیونکہ ہماری خواہشات، ہمارا چال چلن، ہمارا اٹھنا بیٹھنا، ہماری ساری باتیں، ہم اپنے ساتھ کے پڑوسی کو دیکھ کر، ہم اپنے ساتھ کے دوسرے لوگوں کو دیکھ کر، ان ساری باتوں میں ان سے انفلوئنس لینا شروع کر دیتے ہیں، تو پھر کیا ہوتا ہے، پھر وہی بات ہے، خواہش حاملہ ہوتی ہے اور وہ گناہ کو جنتی ہے، اور گناہ بڑھ جاتا ہے تو پھر موت پیدا ہوتی ہے، دکھ، درد، تکلیف پیدا ہوتی ہے۔ لیکن خدا کا کلام ہمیں بتاتا ہے کہ خدا نے ہمیں تو پہلے حل مقرر کیا ہے، آمین۔ خدا نے ہمیں مبارک ٹھہرایا ہے۔ اگر ہم اس آیت کی پہلی لفظ پڑھے تو وہ کیا ہے، مبارک ہے وہ شخص جو آزمائش کی برداشت کرتا ہے، آمین۔ جب ہم برداشت نہیں کرتے، چاہے وہ کسی قسم کی بھی آزمائش ہو، چاہے وہ ہمارے جاب پر ہماری آزمائش ہو، چاہے وہ ہمارے گھر میں ہماری آزمائش ہو، چاہے وہ ہمارے رستوں میں آنے جانے میں کسی بھی جگہ پہ ہماری آزمائش ہو، ہمیں اس آزمائش کی برداشت کرنی ہے، آمین۔ اور پھر دوسری بات جو ہمیں سیکھنی ہے آج، وہ ہے کہ ہمیں فریب نہیں کھانا۔ جب ہم اوپر کی بات پہلی وہ سکھا رہا ہے، کہہ رہا ہے کہ گناہ میں جب بڑھ جاتے ہیں، جب ہم بڑی تکلیف میں ہو جاتے ہیں، جب ہم بڑی پریشانی میں ہو جاتے ہیں، جب ہم بڑی بیماری میں پھنس جاتے ہیں، تو پھر ہم کہنا شروع کر دیتے ہیں، ہم لوگوں کی باتوں میں آنا شروع ہو جاتے ہیں، ہم یہ کہنا شروع کر دیتے ہیں کہ شاید یہ نے میرے تے کچھ کار چھڑیا، شاید اس کی نظر مجھے لگ گئی، شاید اس کی نظر مجھے لگ گئی، شاید اس کے وسیلہ سے یہ سب کچھ میرے اوپر ہو گیا، یا یہ بندہ میرے سے ملا تھا، یا یہ میرے گھر میں آئی تھی، تو ایسی چیزیں ہونا شروع ہوئی۔ تو ان باتوں سے ہمیں فریب نہیں کھانا، ہمیں ہوشیار رہنا ہے، ہمیں ہر بات پہ ہوشیار رہنا ہے۔ اور کلام میں کہتا ہے کہ ہر اچھی بخشش اور کامل انعام کہاں سے ہے؟ کہاں سے ہے؟ اوپر سے ہے۔ اوپر سے کتوں؟ چھاتوں؟ آسمان سے ہے، جس میں نہ کوئی تبدیلی ہو سکتی ہے، آمین۔ جو برکت آپ کو مل چکی ہے
जिस जगह पर आप खड़े हैं, जिस मकाम पर आप खड़े हैं, अगर वो खुदा की तरफ से है तो उसमें जुम्बश नहीं, उसमें लर्जिश नहीं, उसमें दुख नहीं, उसमें तकलीफ नहीं, उसमें बीमारी नहीं, उसमें तंगी नहीं। और नूरों के बाप की तरफ से मिलता है। आमीन। कैसी जबरदस्त बात है कि नूरों के बाप से हमें वो इनाम मिला है। तो हमें इन दो बातों में बड़े ही केयरफुल रहना है। एक तो अपनी ख्वाहिशात को कंट्रोल में रखना है, अपने सारे मामलात को, अपने चाल चलन को, अपने खाने पीने को, अपनी सारी बातों को कंट्रोल में रखना है, खुदा के कलाम के मुताबिक चलना है लेकर। और फिर खुदा जो है हमारी उस सारी चीज में खुदा बरकत डाले। खुदा हमारे लिए सब कुछ मुहैया करना जानता है। आमीन। उसने अपनी मर्जी से हमें कलाम में हक के वसीला से पैदा किया। हम अपनी मर्जी से नहीं हैं। या हम कहें कि मैं अपनी मर्जी से बैठा हूं यहां, या मुझे खुदा ने इस जगह पर इसलिए रखा है कि मैं बहुत टैलेंटेड हूं, मेरा रिलेशन लोगों के साथ बहुत अच्छे हैं, मेरा काम बहुत अच्छा है। ऐसा नहीं है। खुदा का कलाम हमें बताता है कि उसने अपनी मर्जी और कलाम में हक के वसीला से आपको और मुझे पैदा किया है। और जिस मकाम पर उसने हमें रखा है, जिस जगह पर उसने हमें रखा है, जो बरकत उसने हमें दी है, ये उसकी मर्जी के मुआफिक है। आमीन। ताकि जो हमारा टॉपिक है, जो हमारा उन्वान है कि उसकी मखलूकात में हम हर तरह के पहले हल हो जाए। आमीन। कैसी जबरदस्त बात है कि खुदा हमें मुबारक कह रहा है और होशियार कर रहा है। और खुदा हमें अपनी मोहब्बत का वो पहला फल बताता है। आमीन। और मुकाशवा की किताब में लिखा है कि वो पहली सी मोहब्बत कहां गई। आमीन। क्योंकि वो पहली सी मोहब्बत जो खुदा ने हमसे की है, हमने उस मोहब्बत का रिस्पॉन्स मोहब्बत से नहीं दिया। हमने उस मोहब्बत का रिस्पॉन्स उसे नहीं दिया। हमने उस तरह से अपने खुदा को अपनी जिंदगी में जगह नहीं दिया। हमने अपनी ख्वाहिशात में फंसकर मौत को जगह दे दी। हमने हर वो अच्छी बख्शिश जो वो देना चाहता था, हमने फरेब खा लिया, जैसा कि बाग़ अदन में खाया है फरेब। आदम और हवा ने फरेब खा लिया। लेकिन तुम मेरे अजीजों, मेरे बहनों, भाइयों, होशियार रहना कि तुम किसी बात में फरेब ना खाना। आमीन। हमें केयरफुल, बहुत मुताहत होकर अपनी लाइफ को गुजारना है। जैसा कि आज आप सारे देख रहे हैं कि किस तरह से इस मुल्क के हालात चल रहे हैं। मीडिया पर, न्यूज चैनल्स पर इस मुल्क के ना सिर्फ मसीही बल्कि दूसरी कौम के लोग भी तकलीफ में हैं, परेशानी में हैं, क्योंकि गवर्नमेंट की कुछ पॉलिसीज ऐसी हैं। लेकिन हमें क्या रहना है? होशियार रहना है, हमें मोहताद रहना है, हमें इन सारी बातों में बहुत ही केयरफुल रहना है और अपने नूरों के खुदा के हजूर से हर अच्छी बख्शिश के लिए खड़े रहना है, ताकि हमारा खुदा हमारी हर अच्छी बख्शिश आसमान से मुहैया करे। आमीन। ऊपर से मुहैया। दाऊद कहता है, मैं अपनी आंखें पहाड़ की तरफ लगाता हूं, मैं आंखियां पहाड़ की तरफ लगाता हूं। आमीन। क्योंकि मेरी कुम्मत, मेरी पनाहगाह, मेरी सिपर, मेरी चट्टान, मेरी छुपने की जगह मेरा कौन है? खुदावंद है। आमीन। आमीन।
कैसी ज़बरदस्त बात है। और हमें होशियार रहना है सारी बातों में, बहुत केयरफुली कदम रखने हैं ताकि हम आजमाइश में ना पड़े। जागते रहो और दुआ करते रहो ताकि आजमाइश में ना पड़ो। आमीन। आइए अपने सरों को झुकाएंगे, अपनी आंखें बंद करें। प्रेज़ गॉड, हालेलुया। अब आप आसमानी हम तेरी शुक्रगुजारी और तेरी तारीफ करते हैं, तेरे सारे फजल, तेरे बुजुर्गी जलाल के लिए, तेरे बड़े हुए हाथ के लिए मैं तेरी शुक्रगुजारी करता हूँ।